नमो रत्नत्रयाय। वज्रयान सन्देश व वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वःसं छलपोल छिकपिं सकसितं लसकुस दु। आदरणीय स्वकुमि भाजु मय्जुपिं, धर्मपासापिं, अनुयायी व यजमानपिं, छुं दिं न्ह्यःनिसें निरन्तर व्याख्या विश्लेषण याना वयाच्वनागु ललित विस्तर सूत्र छम्ह गृहस्थ भिक्षुं न्यंन्यथं पाठ यायेमाःगु थ्व ललित विस्तर सूत्रयागु प्यंगूगु परिवर्त अध्याय स्वयेकाः न्यागूगु अध्याय प्रच्छल परिवर्तयात व्याख्या याना वयाच्वनागु खः। गुरु बुद्ध, गुरु धर्म, गुरु संघ तथैव च, गुरु वज्रधरश्चैव तस्मै श्री गुरुवे नमः। थौं गुरु पूर्णिमा अर्थात् झीगु जीवनयात सुथां लाकेत, झीत चाहिँ नि खःगु भिंगु लँपुइ छ्वःपिं, छ्वया बिज्याःपिं सकल गुरुपिन्त श्रद्धापूर्वक अध्ययन यानागु जुल, श्रद्धा प्वंकागु जुल। झीसं थ्व ललित विस्तर सूत्र धकाः धयाधइगु नं गुरु शाक्यमुनि बुद्धं थः श्वेतकेतु बोधिसत्व जुयाच्वंबलय् तुषिता भुवनया जीवन यापनंनिसें बुद्धत्व प्राप्त यानाः महानिर्वाण तकया व्याख्या विश्लेषण जुयाच्वंगु खँयात ललित विस्तर सूत्रय् न्ह्यब्वयातःगु जुल। व हे ललित विस्तर सूत्रयागु श्वेतकेतु बोधिसत्व जुयाच्वंगु अवस्थायागु प्रच्छल परिवर्त न्यागूगु अध्याययात छलपोल छिकपिन्त म्हिगः म्हिगःनिसें कं वयाच्वनागु खः। श्वेतकेतु बोधिसत्व जुया बिज्यानाच्वंगु बखतय् वसपोलं याना बिज्याःगु तुषिता भुवनयागु धर्मदेशनायात लुमंकुसें शाक्यमुनि बुद्ध जुया बिज्याये धुंकाः नं कना बिज्यानाच्वंगु थःगु धर्म संघ भिक्षु संघयात कना बिज्यानाच्वंगु खँयात हाकनं छकः लिसा कयाः अले म्हिगः तक कनागु खः। छु धकाः धयाः धाःसा तुषिता भुवनं पृथ्वी लोकय् जम्बुद्वीपय् अवतरण जुया बिज्याःगु ई त्यःगु खःसा चित्तच्युत यानाः श्वेतकेतु बोधिसत्वं थःम्हं ई स्वयाः गुबलय् वनेमाःगु खः, अबलय् बिज्याहुँ धकाः धयाः बुद्ध बोधिसत्वपिन्सं, देवतापिन्सं अध्ययन याःगु खँयात कनागु खः। नापं वसपोल श्वेतकेतु बोधिसत्वं चित्तच्युत यानाः पृथ्वी लोकय् अवतरण जुइगु अवस्थाय् देवकन्यापिन्सं, अप्सरागणपिन्सं स्वां वा गाय्केगु प्रणिधान याःगु खँ नं म्हिगःयागु श्रृंखलाय् तक्कै दुने कनागु खः। आः वयाः थौं श्वेतकेतु बोधिसत्व जुयाच्वंगु अवस्थाय् कना बिज्याःगु खँयात लुमंकाः शाक्यमुनि बुद्धं थःगु भिक्षु संघयात कना बिज्याःगु खँ हाकनं छकः न्ह्यब्वयाच्वना। ए भिक्षुपिं, छलपोलपिन्सं गुगु सौहार्दतापूर्वक न्यना बिज्यात, अले देवकन्यापिन्सं नं श्वेतकेतु बोधिसत्वयागु चाहिँ नि गुगु चित्तच्युत यानाः पृथ्वी लोकय् वनाः गर्भाधारण याइम्ह पति, गर्भय् दुहां वनीम्ह व भाग्यमानीम्ह सु खः धकाः धयाः, गयाम्ह खः धकाः धयाः सीकेत चाहे जूगु खँ कना बिज्याःगु जुल। थ्व कना बिज्याःगु इलय् अले श्वेतकेतु बोधिसत्वं तुषिता भुवनं हे ठ्याक्कै यानाः चाहिँ नि पतिंचां चाहिँ नि क्यनाः शुद्धोदन महाराजया दरबारय् कपिलवस्तु नगरय् गु महाप्रसाद कथं आराम कासें चाहिँ नि ग्वातुला च्वंम्ह देवी महामायायात क्यनाः जिगु थनं चित्त च्युत यानाः वसपोल माया देवीया गर्भय् जि श्वेत तुयुम्ह किसिया सनि स्वरूपय् पलिस्वां ज्वनाः प्रवेश जुइत्यनागु खः धकाः धयाः क्यना बिज्याःगु जुल। अले थुकथं क्यना बिज्याः बखतय् देवकन्यापिं तसकं हे चाहिँ नि अनुग्रहित जुयाः वसपोल माया देवीया दर्शन तुषिता भुवनं याना बिज्याःगु जुल। थुकथं तुषिता भुवनं दर्शन याये धुंकाः अले चाहिँ नि माया देवीया बारेलय् देवकन्यापिन्सं थःगु मनय् चाहिँ नि तःगु जुल, स्वां ह्वय्कूगु जुल। ओहो, धन्य, गयाउ आनन्द जीवन, छुं हे क्लेश द्वेष चाहिँ नि छुं हे मदुगु, रिस राग छुं हे मदुगु, बांलाःगु चित्त, बांलाःगु शीलय् सम्पन्न व्यक्तित्वया गर्भय् श्वेतकेतु बोधिसत्व चाहिँ नि अन चाहिँ नि गर्भ प्रवेश जुइत्यंगु खँयात देवकन्यापिन्सं तसकं हे आनन्दं कया बिज्याःगु जुल। थुकथं आनन्दं कया बिज्याःगु सन्दर्भय् अले चाहिँ नि छु धकाः धयाः धाल धाःसा वसपोलपिन्त गुगु आनन्द जुइसातं हे, देवकन्यापिन्त आनन्द जुइसातं हे देवकन्यापिन्सं अले श्वेतकेतु बोधिसत्वयात चाहिँ नि बिन्ति भाव यात कि जगत सत्त्व हितया निमित्त श्वेतकेतु बोधिसत्वया चित्त च्युत यानाः गुगु बिज्यायेत्यंगु चाहिँ नि अवस्था खः, थुकियात अध्येषणा याःगु जुल। थ्व हे समय श्वेतकेतु बोधिसत्व पृथ्वी लोकय् बिज्यायेत्यंगु अवस्था नं जुल। अले पृथ्वी लोकय् चाहिँ नि तुषिता भुवनं प्रस्थान चाहिँ नि जुया बिज्यात। थुगु प्रस्थान जूगु इलय् श्वेतकेतु बोधिसत्वया चाहिँ नि शरीरं थयाउ चाहिँ नि रश्मि प्रवाह जुल कि सूर्यया चाहिँ नि त्वःगु निभाः नं अन चाहिँ नि कम जूवन। श्वेतकेतु बोधिसत्वया चाहिँ नि शरीरं गु प्रवाह जूगु चाहिँ नि लोकधातुयागु उज्ज्वलताया रश्मि यानाः पृथ्वी लोकय् खुगू प्रकारं अन चाहिँ नि कम्पन जुल। व खुगू प्रकारं कम्पन जूगु निंतिं 18गू प्रकारया शुभ संकेतत अन चाहिँ नि खनेदत। शुभ शकुनत अन उत्पन्न जुल। दक्वं पृथ्वी लोकया प्राणीपिनिगु नुगलय् रिस रहित, राग रहित, द्वेष रहित, मोह रहित, ईर्ष्या रहित, मात्सर्य रहित, अले चाहिँ नि क्रोध रहित चाहिँ नि जुयावन। आफसे आफय् थुकथं चाहिँ नि जूगु बखतय् अले थ्व जम्बुद्वीपया कपिलवस्तु नगरय् अन विभिन्न प्रकारया चाहिँ नि बाजं थाःगु थें च्वंक एकदमै मधुर चाहिँ नि आवाज नं चाहिँ नि वल। गुगु मधुर आवाज वःगु कारणं यानाः अन च्वंपिं मनूतय्‌पिन्त, जीवजन्तुइत नं तसकं हे मन प्रफुल्लित जुल। थुकथं तुषिता भुवनं श्वेतकेतु बोधिसत्व विमानय् च्वनाः, विमानया सिंहासनय् च्वनाः चाहिँ नि अवतरण जूबखतय् देवतापिन्सं ल्हाः तयाः थःगु चाहिँ नि बोलय् क्वबियाः बोधिसत्त्वपिन्सं व विमानयात चाहिँ नि क्वथा हया बिज्याःगु खः। हजारौं चाहिँ नि अप्सरापिन्सं थुगु इलय् चाहिँ नि आकाश मार्गं तुषिता भुवनं चाहिँ नि पुष्पवृष्टि यानाः वसपोलया अवतरणय् चाहिँ नि छगू उल्लासमय वातावरण न्ह्यब्वया बिज्याःगु खः। छगू सम्मान खः, छगू श्रद्धा खः। थुकथं चाहिँ नि जूगु इलय् अले कपिलवस्तु नगर थ्व जम्बुद्वीपया दक्वं प्राणीपिनिगु मनय् छु जुल धायेबलय् आफसे आफ हे गुगु न्हाचः 18गू भिंगु चाहिँ नि शुभ संकेत खन दत धयागु चाहिँ नि छु धकाः धाःसा सकसिगु मनय् षट्पारमितां पारंग जूगु आभास जुल। शीलं पारंग जूगु, दानं पारंग जूगु, क्षान्तिं पारंग जूगु, वीर्यं पारंग जूगु, ध्यानं पारंग जूगु, अले प्रज्ञां पारंग जूगु आभास जुल। थुकथं चाहिँ नि थ्व पृथ्वी लोकय् च्वंपिं दक्व जीवजन्तुया हित उद्धार। जब श्वेतकेतु बोधिसत्व अवतरण जुयाच्वंगु अवस्थाय् चाहिँ नि जूगु खः धाल धाःसा वसपोलया अवतरण जुइधुंकाः जुइगु शुभ संकेत ला खने दुगु हे जुल। खः। थौं गुरु पूर्णिमाया दिं थुकथं तुषिता भुवनं वसपोल श्वेतकेतु बोधिसत्व पृथ्वी लोकय् अवतरण जूगु दिं नं थौं हे खः। अले शाक्यमुनि बुद्ध जुया बिज्याये धुंकाः वसपोलं थः मांयात न्हापांगु धर्म देशना याःगु दिं नं थौं हे खः। अथें तुं हे बुद्धत्व प्राप्त याये धुंकाः शाक्यमुनि बुद्धं पञ्चभद्रीय ब्राह्मणपिन्त न्हापांगु धर्म देशना याःगु, धर्मचक्र प्रवर्तन याःगु दिं नं थौं हे खः। अय्‌जूगुलिं थ्व गुरु पूर्णिमाया महत्व तसकं हे दु। गुरु पूर्णिमाया महत्वया दिनय् गुखुन्हु दिनय् वसपोल श्वेतकेतु बोधिसत्वं चित्तच्युत यानाः माया देवीया गर्भय् प्रवेश जुइगु निमित्त अवतरण जुया बिज्याःगु घटनाक्रम। वसपोल श्वेतकेतु बोधिसत्वं जि थय् जुइत्यना, थय् यायेत्यना धकाः धयाः कना बिज्याःगु। अले व हे खँयात लुमंकाः शाक्यमुनि बुद्ध जुइ धुंकाः दक्वं खँयात चाहिँ नि कना बिज्यानाच्वंगु खँ, धर्म संघयात कना बिज्यानाच्वंगु, भिक्षु संघयात कना बिज्यानाच्वंगु थ्व प्रचल परिवर्त पञ्चम अध्याय ललित विस्तर सूत्रयागु खँ कनेगु ज्या थौंया दिनय् थ्व निरन्तर लानाः नं थौं क्वछाःगु धकाः धयाः धइगु पञ्चम सूत्र क्वछाःगु धइगु तसकं हे पुण्य फल चाहिँ नि खः धकाः धयाः छलपोलपिन्त चाहिँ नि धासें गुरु पूर्णिमा झीसं सकल गुरुजनपिन्त श्रद्धा भाव तयाः सम्मान यानाः गुरुप्रति न्ह्याबलें झी कृतज्ञ जुइ धकाः धयाः धासें सम्पूर्ण गुरुजनपिन्त लुमंकाः थौंयागु थ्व कार्यक्रम, थौंयागु थ्व ज्याझ्वः वसपोलपिनिगु चरण कमलय् दोहलपाः यानाः जि राजेन्द्र मान बज्राचार्य थौं थुगु वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वः नं बिदा कयाच्वना। कन्हय् खुगूगु अध्याय, खुगूगु परिवर्त ज्वनाः छलपोल छिकपिं नाप नापलाः वये। छलपोल छिकपिं सकसियां सुखी जुइमा, खुसी जुइमा, सुखी व खुसी जुइगु निमित्त सदां सदां निरोगी जुयाच्वने फयेमा धकाः धयाः आशिका व्यक्त नं यानाः जिं थन बिदा कयाच्वना। थौंया निंतिं कन्हय् हाकनं वये नापलाये। छलपोलपिन्त थुकथं हे व्याख्या विश्लेषण यानाः कनेगु निंतिं। भवतु सर्वमंगलम्।